गोंडवाना गणतंत्र पार्टी अउ गोंडवाना स्टूडेंट यूनियन छत्तीसगढ़ के लोगन कांकेर के गोंडवाना भवन म शंकर शाह मंडावी अउ कुंवर शाह मंडावी के 164वां शहादत दिवस मनात हुए अपन आठ सूत्रीय मांग ल लेके कलेक्टर ल राज्यपाल के नाम ज्ञापन सौंपिन। पार्टी के मुख्य मांग सिलगेर म होए गोलीकांड के न्यायिक जांच, दोषी मन ल सजा के मांग संग कई मांग ल लेके गोंडवाना गणतंत्र पार्टी के राष्ट्रीय पदाधिकारी मन शामिल होइन। 30 तारीख से सिलेगर मामले को लेकर के गोंडवाना गणतंत्र पार्टी युवा मोर्चा के माध्यम से न्याय यात्रा का कार्यक्रम था, जिसका आज यहाँ आम सभा के माध्यम से समापन किया जाना था। चूँकि प्रशासन वाले उसको परमिशन नहीं दिए जाने का, बोले कि आपके बगैर सुरक्षा के आप बीजापुर क्षेत्र में, सुकमा क्षेत्र में आप दौरा नहीं कर सकते हैं, हम लोग आपको सुरक्षा प्रदान नहीं कर सकते हैं। इस कारण से चूँकि और लोगों ने कहा कि भाई नक्सली सप्ताह चल रहा है, इन तमाम मुद्दा को लेकर के कहा गया कि आपको कार्यक्रम न्याय यात्रा नहीं करना चाहिए। तो 164वां जो है शहीद रघुनाथ शाह और कुंवर का जो है शहीद दिवस था, वो हम मना रहे थे। लेकिन इसका गोंडवाना गणतंत्र पार्टी का सीधा जो संबंध था इस आज के कार्यक्रम का, ये सिलेगर मामले को लेकर था। बस्तर में जिस तरह से गोंडवाना गणतंत्र पार्टी बस्तर में जिस तरह से भी अत्याचार हो रहा है, जिस तरह का यहाँ पे जो है पाँचवीं अनुसूची का उल्लंघन हो रहा है, फर्जी मुठभेड़ों के नाम पे आदिवासियों की जो हत्याएं हो रही हैं और नक्सल समस्याओं के आड़ में जिस तरह का जो यहाँ पर खनिज संपदा का दोहन हो रहा है, इस पर हम चाहते थे कि जो प्रदेश सरकार है, इस पर ये ध्यान दे और इसके विरोध में हम लोग सामने।